हमन आए रायपुर शॉपिंग करे के लिए। बर्थडे मोर हे, त आज मोर लिए करना रहिसे, पर शॉपिंग करे से मतलब होना चाहिए, जन्मदिन हरे चाहे बर्थडे हे, त काय सब। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के काम गुड मॉर्निंग, राधे राधे सबो मासी मन ला, मामा मन ला, चाचू मन ला, है ना बेटू? तो संगवारी हो, आज होथे, अभी समय होथे लगभग 6:30 बजत हे सुबह के, और मैं अभी खाना बनाए में लगे हुए हूँ। और आज एक ठो स्पेशल चीज भी है संगवारी हो। पहले तो मोबाइल ला जगह रख दे थोड़ा सा। मोबाइल ला एक कारण एक जगह रखे संगवारी हो, काबर कि मैं खाना बनात हूँ अभी, है ना। तो संगवारी हो, आज मोर लिए है स्पेशल दिन, स्पेशल डे, है ना, काबर कि आज हरे मोर जन्मदिन। अपन ढेर सारा विश कर दो, अपन दीदी ला जन्मदिन के बधाई दे दो भाई। कैसे बेटा, है ना? हाँ संगवारी हो, आज के दिन हर एक झन ला स्पेशल लगथे अपन जन्मदिन हा, है ना। मोला तो बहुत ज़्यादा स्पेशल लगथे, मैं बहुत खुश रहत हूँ अपन जन्मदिन के दिन में। और ए साल तो पता नहीं का होई, काबर कि हमन यहाँ अभी अभी नया दुकान डाले हे, तो का सेलिब्रेशन होई ये तो मोला कुछ भी पता नहीं है, कुछ भी आइडिया नहीं है, है ना। तो बस अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो, आगे देखो वीडियो में का होने वाला है मोर बर्थडे के दिन तेला, ठीक है। तो अभी तो फिलहाल मोर बर्थडे के ही दिन के शुरुआत तो देखो खाना पीना से होथे। ये देखो गोभी और आलू की सब्जी बनात हूँ, और बाबू ला पकड़े हूँ काबर कि ये परेशान करथे संगवारी हो। और ये जगह यहाँ पे सुलात हूँ कमरा में, तो डायरेक्ट चले जाते हैं। कैसे बेटा? तो संगवारी हो ये देखो फिर से मम्मा, ये खाली मम्मा वाले हो गए संगवारी हो, एकदम घूम फिर के खाली मम्मा के आथे। देखो ये देखो, ये देखो खाली पा। तो संगवारी हो, अभी हमन आए रायपुर शॉपिंग करे के लिए। शॉपिंग तो बर्थडे मोर है, तो आज मोर लिए करना रहिसे, पर काहे दुकान के लिए शॉपिंग करत हे, बोलत हे कि तो शॉपिंग करे से मतलब होना चाहिए, जन्मदिन हरे चाहे बर्थडे हे, त काय सब। लेकिन आज मार्केट आए डायरेक्ट शॉपिंग करे के लिए। कैसे? तोला सरप्राइज बाद में दूँ, अभी फिलहाल यही मस्त काम चला ले। अच्छा, सरप्राइज सोचे हस मतलब कि मैं तो नहीं सोचे, कहत रहे जी। ए वैभव, तुम लोग दादा और तू तो अच्छे से बैठ गए यहाँ पे। हाँ। तो ये देखो। पैंट में नहीं पहना। ये ऐसे में नहीं, मैट में लेना है। मैट में लेना? हाँ, मैट में भी। और ये वाला है ना, मैट। हाँ, ये मैट। छोटे हैं एकदम शीशी है। हाँ, थोड़ा बड़े साइज की शीशी। ये दे, ये दे, ये दे। मैट के हाँ, हाँ, वही ठीक है। लाल और काला भी लेने का मम्मी? हाँ, लाल काला वाले भी दे दे बेटी, मिक्सिंग वाले। एक कलर ये भी देख ले, मल्टी कलर में पूरा। देखो ना, एक पेटी है ना। अच्छा दिखत हे ना, कलर मन अच्छा लगत हे। ओ, तुम लोग सामान लेने आए हो कि खेलने आए हो? और नहीं बैठे हो, सोही, वही रे, आलसी है ना। मम्मा, मम ला से। तो संगवारी हो, हमर बाबू हा परेशान करके रख दे हे। हाँ, हाँ। मजा आला तेले को। तो संगवारी हो, अभी कान के देखे बर बैठे हैं। ए ले पा। एमन सब ये कैसे लगा था? आइए। ए दीदी, 38। तीन पीस कर दो इसको। एक नहीं का, कृष्णा का नहीं है। कृष्णा का नहीं है? चल ठीक है। तो संगवारी हो, अभी हो गए है मॉर्निंग के समय, तो सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, है ना। और संगवारी हो, कल जो मार्केट से आए के बाद में तो बहुत ज़्यादा थक गए रहेन, तो कुछ भी मोर बर्थडे सेलिब्रेशन तो नहीं हो पाइस हे। सोचे रहेन कि मनाबो, अच्छा से सेलिब्रेशन करबो, मम्मी पापा ला भी बुलाबो यहाँ पे साथ में, है ना। बट अचानक ही हमन ला मार्केट जाए पड़ गए दुकान के शॉपिंग करे के लिए। और पतिदेव बोलत रहिस कि तोर लिए शॉपिंग करत हों करके, तहन बताइस कि नहीं, दुकान के शॉपिंग बर जाबो ऐसे करके, है ना। तो दुकान के पूरा शॉपिंग करत ले पूरा टाइम हो गया संगवारी हो। रात के हमन वही 10 बजे हमन घर पहुँचे हन, तो सब शॉप मन तो बंद हो गई, केक वगैरह के। तो कुछ भी स्पेशल नहीं होइस ए दरी मोर बर्थडे में। जो मोर पहला बर्थडे हरे, जो एकदम ऐसे निपटिस, नहीं तो हमेशा केक कटिंग तो जरूर हो जाए, कुछ हो जाए मत हो, पर मोर बर्थडे में केक कटिंग जरूर होए। पर ए बार के बर्थडे हा ऐसे होइस हे कि ऐसे ही निकल गए, पर कोई नहीं, है ना, सिचुएशन के हिसाब से करे बर पड़थे, है ना, जैसे है वैसे में ढले बर पड़थे संगवारी हो। तो अभी तो सुबह के होत हे, नाश्ता के तैयारी करत हूँ, मतलब कि पोहा बनात हूँ। कैसे मोर बर्थडे गिफ्ट कहाँ है, ले बता। कल रात पति है। वो दू डालड़ी है जिते डाले हूँ। हाँ, तो संगवारी हो, हम बर्थडे तो नहीं मनावन, काबर कि रात के 10 बजे घर आहन। व्यस्तता इतना ज्यादा हो गए है कि हम हा टाइम ला मैनेज नहीं कर पावत हन। एक कितना समय ब्लॉग बनावन, कितना समय हम हा काम करन, यहाँ दुकान के काम करन या ये बाबू ला संभालन, सब अस्त व्यस्त हो गए है। समझ नहीं आ संगवारी हो किस टाइप से ब्लॉग बनही, ऐसे भी लगत हे, काबर कि ना अब बाबू जैसे जैसे बड़े हो जाथे वैसे वैसे एकदम परेशान करत जाथे। और ओकर पापा हो जाथे वो दुकान में हो जाथे बेचारा हो, ओमा बिजी हो जाथे, मैं हा बाबू के साथ बिजी हो जाता हूँ। तो फिर का ब्लॉग बनाओ ऐसे, मतलब कुछ समझ ही भी नहीं आवत हे, है ना। तो अभी तो हमारे बर्थडे बर्थडे गिफ्ट कुछ मिलिस नहीं है, पर हाँ संगवारी हो, पति देव हमर लिए जो पहले साड़ी खरीदे रहिस हे, वो मोर लिए तो बर्थडे गिफ्ट हरे करके खरीद दे रहिस हे। पर अउ बोले रहिस कि तो सरप्राइज गिफ्ट दूहूँ करके, पर वो ह नहीं मिले हे, है ना। पर साड़ी जो दे रहिस ओला तो आप मन देखे हो, नेवी ब्लू के जो ऑरेंज साड़ी रहिस, आप मन जो बहुत ज्यादा पसंद करे, सबसे ज्यादा पसंद तो आप मन वही वाला साड़ी ला करे हो, है ना। तो वही गिफ्ट मिले फिलहाल तो। तो ये वीडियो ला बस अतने देर तक रखो संगवारी हो। वीडियो आप मन अच्छा लागे होही तो वीडियो लाइक शेयर कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लूहू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।